त जय जोहार संगवारी, अभी होवत बिहनिया के बेरा। अउ देखो आज का सब्जी बनाबो, भिंडी, भिंडी चुरचुरी के सब्जी बनाबो आज। कइसे संगवारी? अउ ये बरबट्टी अउ आलू आंगनबाड़ी बर लेगहूँ, अउ धो धुआ के। अउ ये भिंडी ला मस्त से धोवत हे, धो के एदे पोछत हे, काबर के लिरबुट लिरबुट निकलथे। त तोर फेवरेट सब्जी का भिंडी हे? हाँ। त मिस्टर के फेवरेट सब्जी हे, काखर काखर फेवरेट साग हे भिंडी हे, कमेंट करके बताना। और अभी मही दही नहीं खात हन, काबर कि बारिश शुरू हो जाथे ना, त बारिश के दिनों में नहीं खाना चाहिए मही दही वाले साग ला। त एला सूखा आलू के साथ बनाहूँ, है ना। त संगवारी, आप मन से रिक्वेस्ट कि चैनल में नवा, प्लीज सब्सक्राइब कर लो, वीडियो लाइक कर दो। त मिलबो अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।